मजलिस वहदतुल मुस्लिमीन ज़िले ठठेरे अॻवाणनि मुख्तार मुज़फ़र लगारी अलियास हसन हुसैनी जी अॻवाणी में शिया अज़ादारनि जो चूअड़ जमाली पुलिस स्टेशन अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। FIR में नामज़द एस्को जे लाइन सुप्रीडेंट शेर जमां सैतो ऐं लाइनमैन नईम उमरानी जी गिरफ़्तारी जो मुतालबो। गुज़िरियल ॾींहुं चूअड़ जमाली शहर में 10 मुहर्रम हराम जे मातमी जुलूस में किरी पियल 11,000 वोल्टेज जे बिजली जी तार मां करंट लॻण करे हिकु नौजवान अज़ादार ज़ाहिद हुसैन जमाली फोत ऐं संदसि भाउ गुल जमाली ज़ख़्मी थी पियो हो। मातमी जुलूस में शामिल सवें अज़ादारनि थाणे अॻियां धरणो हंयो हो। बाद में SSP सिजावल अब्दुल ख़ालिक पीरदादो ऐं DC सिजावल ज़ाहिद हुसैन रिंद PS चूहड़ जमाली ते पहुची अज़ादारनि सां ॻाल्हियूं करे फोत थी पियल नौजवान ज़ाहिद हुसैन जमाली जे वालिद अली नवाज़ जमाली जी फ़रियाद ते हिस्को जे लाइन सुप्रीडेंट शेर जमां सैतो ऐं लाइनमैन नईम उमरानी ते FIR दाख़िल कराए मातमी जुलूस जे अज़ादारनि जो धरणो ख़त्म करायो हो। अॼु ॿीहर अज़ादारनि मजलिस वहदतुल मुस्लिमीन जे ज़िले क़यादत जी अॻवाणी में PS चूअड़ जमाली अॻियां धरणो हयो ऐं चयो त पुलिस FIR त दाख़िल करे छॾी आहे पर हिस्को अमलदारनि खे गिरफ़्तार नथी करे। हिस्को अमलदारनि खे गिरफ़्तार न कयो वियो त सिजावल ज़िले जे तमामु शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा कंदासीं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।